जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज काम में फिर जाना है कि नहीं जाना है, ओती जहाँ ले त पता नहीं है। अउ काली अउ के केहे रहिस हे। हाँ, मोर बर रांधे सुबह सुबह ले रोटी, वहा दे दू ठन खा ले के कहाथे, फेर खाए नइ भात हे। काम में जाबे कहिके सुबह सुबह ले उठ के वहाँ दू ठन रोटी रांधे, खा के जा, अइसे कहिके बड़ जाम हो जाथे कहिके। चलथन काम में, घर वाले फोन आ रहिस आबे अइसे कहिके, तो जाते हैं काम में, फिर दिखाता हूँ का करना है तेला। तो अभी बांधत हे भाड़ा, ये भाड़ा बंधई चलत हे, एडान हेरे में दे पटनी ता। चलत हे दे। तो अभी बनाहूँ यहाँ मसाला और हम जुगाड़ बांधत हन भाड़ा। तो ये दे सीमेंट तो लेके जाता हूँ, फिर मसाला बनाता हूँ। संगवारी हो, सीमेंट अउ रेती मिक्स कर डालत हूँ पानी। ये दे बाल्टी में पानी लाए हूँ। टेक्नोलॉजी है। तो पूरा फिंगोत हूँ। और हम जुगाड़ बांधते छे। एड़ा निकालत हे। हमें पानी डाल के। तो संगवारी हो, ले जात हूँ मसाला। और हम ईंटा झोंकत हे अबे। ईंटा रचना है। तो चालू ईंटा जोड़ई ये दे। लंबा आवाज एक झन मिस्त्री आहे, काबर कि काली आ रहिस ते मिस्त्री गांव तिहार हे, इतवार हे आज, अउ काली सोमवार हमर गांव तिहार। तो एती झोंकत हे दे ईंटा, ए डहर रचत हे मिस्त्री हर। ये घूम गे, बाँच अभी लाग गे रिहिस हे। अब फेंक गया कैच। थले रचत हे। पटरी बने रहतिस ना, हाँ। हाँ, सीढ़िया वाले मार रहतिस ते। टप्पा नहीं बने ना। ओ, एक बोरी के मसाला उरक गे हे, अभी फेर बनाहूँ। ये देख, पूरा एक बोरी के मसाला उरक गे। ओ डहन ईंटा जोड़े चलत हे। ये देख, समाप्त। एक बोरी बनाए हन। ये देख, ये बन गया मसाला। ये खींच देते हैं। यस, ये डाल दिया सब। अरे, अब जाथन भात खाए बर, आधा ल करिस हे। ए रे, ये पर तो सब हे बनाए नहीं दिखे। चलथन खाना खाए बर। तो संगवारी हो, गोड़ हाथ धो रहे हो, अब देखते हैं का साग है। ओहो, सेमी खुला आलू। अउ एती का हे? अरे, रात कन के दार संगवारी हो बचे रहिस ते वाला, मस्त खड़खड़ ले कर दे हे, मजा आ जाथे खाए में। अब एक टुड़ी चटनी बचा हे रात कुन के, तो खाते हैं। और हाँ, रोटी खाएंगे। रोटी हे काबर कि बिहने कन बना रहिस माँ ह, खा के जाबे कहिके ते वाला, वही खात हन। अरे, एक ठन तो जला हुआ कोयला बन गया है, इधर एक ठन है, अउ एक ठन बाद में खाए में मजा ही। ये दाऊ एक ठन। तो एला खाते हैं रोटी और दाल, सब्बो सब्जी मिक्स खाएंगे। अभी लात हूँ, फिर दिखात हूँ। संगवारी हो, ये देहे ड्रम, ये दार हे रात कुन के, ये चटनी और ये अभी साग, सेमी, ये रोटी, गाकर रोटी। तो खाते हैं अभी। ऐसे। वाह। एक नंबर। चपटी से। तो सब खाथों संगवारी हो। ओना खाए के बाद इधर पाइप से चेक करही बराबर है कि नहीं है। और मैं ये डालही झरोखा, वेंटिलेशन कथे तेला। अरे, करा घाम हो गए, 12 बजे के काबर के। ये डाली तो बनाया हूँ और आन चालू हो गए, मिस्त्री बैठ गए काम में। ये डाले घाम है, घाम काम चलत है। हमारी को गर्मी बहुत ज़्यादा हो गई, कब कोनो नहीं दिखत है। ये दे, ये रहा लइका मन किंजरत हे दाती घाम में। अउ एती दुकान मन डहर घला कोई नहीं दिखत हे, पूरा सुन्ना सुन्ना। एती काम चलत हे, मैं छैया मार बढ़िया हूँ। मसाला वसाला दे के बाद ये तो हो गए फाइनल। कांटा मारबे मतलब ऐसे खटर खिटिर, खटर खिटिर मारबे तो। अब ये करे के बाद ये देख, लऊ के आथे, ये देख कनिक। एक बार लिखत नहीं है रे। तारम पटिया ठेस हे। अब हमरे गाँव में गणेश कहाँ पे 7 रुपया। ये भी डलात काकी ह, आराम दे जात हे। अरे वही मन ह करबो ने कर लगती है। अभी धोवई काम, फिर चलेंगे घर। धोथन अब झमेला बहनेला सबला साफ करथन। संगवारी हो, काम ले छूट के आ गए घर। अब नहाते खोरते हैं। तो इसी के साथ ही वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।